गोदेव्यै नमो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि गोदेव्यै नमो नमः आवाहयामि गोदेव्यै नमो नमः नवरत्नगजरहेमसिंहासनार्धे अक्षतान् समर्पयामि गोदेव्यै नमो नमः पादयोः पाद्यं समर्पयामि गोदेव्यै नमो नमः हस्तयोरर्घ्यं समर्पयामि गोदेव्यै नमो नमः मुखे आचमनीयं समर्पयामि गोदेव्यै नमो नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरमाचमनीयं समर्पयामि गोदेव्यै नमो नमः वस्त्रार्धे पुष्पं समर्पयामि गोदेव्यै नमो नमः उपवीतार्थे पुष्पं समर्पयामि गोदेव्यै नमो नमः श्रीगन्धान् धारयामि गोदेव्यै नमो नमः आभरणार्धे अक्षतान् समर्पयामि अक्षतैः पूजयामि नारायणाय नमः गोविन्दाय नमः मधुसूदनाय नमः वामनाय नमः ऋषिकेशाय नमः दामोदराय नमः वासुदेवाय नमः अनिरुद्धाय नमः अधोक्षजाय नमः अच्युताय नमः उपेन्द्राय नमः श्रीकृष्णाय नमः ओं श्रीं श्रियै नमः ओं श्रीं ब्रह्ममात्रे नमः ओं श्रीं पद्ममुख्यै नमः ओं श्रीं पद्मकान्त्यै नमः ओं श्रीं विष्णुपत्न्यै नमः ओं श्रीं वृथश्रोण्यै नमः ओं श्रीं सुरुक्तपद्मपत्राभकरपादतलायै नमः ओं श्रीं सुरत्नाङ्गरकेजोरकाञ्चीनोपरशोभितायै नमः ओं श्रीं कटकोज्ज्वलायै नमः ओं श्रीं दाडङ्गीरवंशैः शोभमानमुखाम्बुजायै नमः ओं श्रीं हरिवल्लभायै नमः ओं श्रीं विद्यायै नमः ओं श्रीं मृग्विजायै नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाक्षतानि समर्पयामि प्रजाभूतामगिसम्भवकर्दमाश्रियं वासरे मे कुले मातरं पद्ममालिनीं